ए वो गुलबदन, हाय रे तोर छुवन, भट्ठी म जो आग नइये, अइसे तोर तपन। रंग रसिया मोर जोड़ीदार, आजा मजा तैं मार ले। चढ़ती मोर जवानी के जाम तैं उतार ले। मउहा पियइया ओं, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे। तारा रा रा, तारा रा रा, तारा रा रा रा, तारा रा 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 रा रा, तारा रा रा रा, तारा रा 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 रा, तारा रा रा रा, तारा रा रा रा, तारा रा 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 रा। छत्तीसगढ़ के रहइया रे भइया मैं हा, छत्तीसगढ़ के रहइया रे भइया मैं हा, खाथंव रे बोरे बासी चीला, नांगर के जोतइया मैं हा। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, एक ठो छत्तीसगढ़ी गाना अभी फुल ट्रेंडिंग में चलत हे, आप मन सुने होहू, आजा मजा मार ले, मउहा पियइया हरों, रंग रसिया मोर जोड़ीदार। गाना के ऐसे कुछ लाइन हे, जे मन ह काफ़ी जो है वायरल होवत हे। इंस्टाग्राम में बहुत रील बनत हे। और बात करन यूट्यूब में, तो आज के डेट में, आज है 5 मई, 5 मई के डेट में 5 मिलियन क्रॉस कर चुके हे। और सब जगह ये गाना ह बजत हे, सुनाई देत होही आप मन ला। और आप मन ह इंस्टाग्राम चलात हो तो रील भी बनाए हो। तो ये गाना के जो गायक हे, राइटर हे, कंपोजर हे, हमर बीच में हबे भाई संजय वर्मा। आज गोठ बात करबो और जानबो ये गाना के सफलता के बारे में, आखिर ये गाना ला एमन कैसे बनइस हे, जो आज इतना सुपर डुपर हिट होए हे, का कुछ कहानी हे ये गाना के, सब चीज़ ला जानबो। और ये गीत के जो है रचना कैसे करिस हे, का कुछ कहानी हे गाना के, पूरा जाने बर मिलही आप मन ला। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ आजा मजा मार ले के गायक, राइटर, कंपोजर भाई संजय वर्मा से। संजय भैया, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर चैनल में। धन्यवाद भैया सबो, और धन्यवाद मैं जनता जनार्दन के करत हूँ, जो मोर मितान चैनल जितना भी देखत हो। तो आज मैं भैया करा आए हूँ और इंटरव्यू हमर होवत हे, तो मैं कुछ जी, बताओ अपन गाना के बारे में। गाना के बारे में। जी, आप मन ला तो सबले पहली बहुत बहुत बधाई है, गाड़ा गाड़ा बधाई है संजय भैया। आप मन के गाना सुपर डुपर हिट चलत हे, ट्रेंडिंग में चलत हे। जी। एखर लिए तो आप मन ला बहुत बहुत बधाई है। धन्यवाद भैया, और जनता जनार्दन के भी बधाई है। और ये जो गाना जो ट्रेंडिंग में अभी आ गए है, अब वैसे तो यह होली के एक दिन पहले हमर ये गाना डले रहिस हे चैनल में, रंगमंच में। रंगमंच में डले रहिस हे। और ओकर बाद यह 3-4 दिन अइसने सुस्त टाइप चलत रहिस हे। लेकिन ओकर बाद पता नहीं का ये गाना में पब्लिक ला, मतलब, उत्साह जगिच और पूरा इतना रील बनाइस एमा पब्लिक मन हा, पूरा क्रिएटर मन हा, कि ये 42 नंबर में पूरा इंस्टाग्राम में ट्रेंडिंग करत रहिस हे भैया। क्या बात है। तो अब मैं सफलता ला का बोलूँ कि जो भी सफलता दिलाथे, जनता जनार्दन मन के द्वारा आथे, मोला ऐसे लगथे। तो जनता मन ला बहुत बहुत धन्यवाद है, बिल्कुल। तो आप मन के बारे में सबले पहली बताओ संजय भैया, आप मन के रहना कहाँ होथे और कहाँ तक आप मन के पढ़ाई लिखाई, आप मन अपन बारे में थोड़ा बताओ। जी, मैं ह तो वैसे भाटापारा के पास से जो 6 किलोमीटर गांव है मोर, ग्राम टिकुलिया, दावन बोर टिकुलिया, घर दिखन कुरिया ऐसे किथे ना, तो वही टिकुलिया में रहता हूँ। लेकिन अब टिकुलिया ला सब देखे बर जान डरिस होही, इसे लागथे। और ये वीडियो के माध्यम से, मोर मितान चैनल के माध्यम से वो जान डरही टिकुलिया ला। तो मैं टिकुलिया के रहइया हूँ और एमए तक पढ़ाई करे हूँ इकोनॉमिक्स में। जी। और छोटे मोटे रोजी रोजगार भी करत हवों। और बाँच जथे समय, त मैं ह ये कलाकारी लाइन में गाना वाना लिखे के, बनाए के काम करत हूँ। जी। और आज से नहीं, करीब बहुत दिन से करत हूँ। जी, बिल्कुल, वो सब चीज़ ला हमन जानबो संजय भैया आप मन के बारे में। ये गाना के बारे में तो चर्चा करबो ही हमन। जी, जी। सबले पहले आप अपन कलाकारी के जीवन के बारे में बताओ, कैसे संघर्ष करके आज ये गाना सुपर हिट कराए हो आप मन हा, कैसे शुरुआत होए रहिस आप मन के गीत संगीत के सफर, कलाकारी के जो है सफर, एला थोड़ा अपन बताते हो। बात ऐसे है भैया कि मैं है ना, गाना तो बचपन से ही गावत रहे हूँ। अच्छा। सीखे जरूर नहीं हूँ, लेकिन बचपन से गावत रहे हूँ, लिखत रहे हूँ और रामायण वामायण में जाऊँ, बहुत जगह मैं करत रहे हूँ। मतलब लगभग मोला 15-16 साल हो गए हैं। सीडी वो टाइम चलत रहिस हे। अच्छा। सीडी के ज़माना से मैं ह, वो टाइम में एक ठो एल्बम निकाले रहे हूँ, पैसा वैसा सकेल के इकट्ठा कर कुरा के, तोर बर देवारी मोर बर अंधियारी। अरे, और तोर बर देवारी मोर बर अंधियारी वो गाना अच्छा चले रहिस हे वो टाइम में, सीडी के ज़माना में। ओकर बाद उही ला मैं ह अनुज शर्मा भैया हमर भाटापारा के स्टार हे, जेन आज विधायक भी बन गए हे। वो ह हमर भाटापारा के मोपका गांव के रहइया हे। तो वो ह लॉन्चिंग करिस अपन हाथ से। अच्छा। भाटापारा में ओला बुलाए रहेन, बहुत भव्य कार्यक्रम होए रहिस हे। जी। उहाँ के भाटापारा के भैया मन बहुत सहयोग करे रहिस हे मोर। तो ओला लॉन्च ओकर हाथ से होए रहिस हे, तोर बर देवारी मोर बर अंधियारी से। वहीं से मैं शुरुआत करे रहेंव। ओकर बाद धीरे धीरे यूट्यूब के जमाना आ गे। ये कौन से सन के बात रहिस होही? ये करीब 2009-10 के बात होही भैया। अच्छा। हाँ। जी, वहाँ से शुरुआत होइस। जी, वहाँ से मैं शुरुआत करे रहेंव। हाँ, हाँ। तोर बर देवारी मोर बर अंधियारी से। जी। जी। ओकर बाद फिर आप मन के वो समय कतेकन गाना आए रहिस हे? वो टाइम तो सीडी में एक ठो सीडी में आठ गाना आवे, तो आठ गाना पूरा आए रहिस हे ओमा। हाँ। आगू के जमाना नंदा गे, अउ तोर बर देवारी, ऐसे टाइप के सब गाना आए रहिस ओमा। अच्छा, तो ओमे आप मन के ही स्वर रहिस हे और लिखे भी आप स्वयं रहे हो? हाँ, मैं पूरा ए टू जेड काम करे रहेंव ओमा। यहाँ तक से भैया, मैं तो सीडी ल खुदे, मैं खुद बनवाए रहेंव भैया, अब का बताऊँ, वो टाइम के जमाना में सीडी ल मैं खुद छपवाए रहेंव। हमर भाई मन, हमर संगवारी मन ह, जे मोर गांव के हवे, ओमन ह पूरा ओकर मार्केटिंग करे वो टाइम। अच्छा। काबर कि वो टाइम में जो सीडी के जमाना में बहुत बड़े-बड़े मन के वर्चस्व रहिस हे, तो हमर घर उतना संसाधन नहीं, पैसा नहीं रहिस हे, तो हम अपन हिसाब से वो काम ला करे रहेन, लेकिन ऊर्जा बहुत रहिस भैया वो टाइम भी। बिल्कुल। अउ आज भी। आज भी ऊर्जा देखे बर मिलत हे। ओकर परिणाम हे कि आप मन के गीत सुपर डुपर हिट हे। नवा प्रयोग करे हो, धमाल मचा दे, पूरा छत्तीसगढ़ में तहलका मचा दे आप मन ह, गाना चलत हे ताबड़तोड़। ये बताहू आप मन ह, जी। आप मन ला ये सब कलाकारी लाइन के जुनून कैसे उत्पन्न होइस? बचपन से, शुरुआत से जैसे बात करबो, कैसे जुनून आइस आप मन के अंदर में? जुनून ऐसे भैया कि मोला गाना सुनंव, वो टाइम टेप कैसेट चले, टेप कैसेट चले, मैं गाना सुनंव, मोला अच्छा लगे। तो ना मैं ह लिखंव भी छोटे मोटे चीज, तब दू चार झन ला सुनावंव तो मन अच्छा लगे, अच्छा लगथे यार, तोर लिखथस अउ बोलथस तेन ह, ऐसे कहे। अउ रामायण में जांव तो ओमा गावंव तो ओमा अच्छा लगथे यार, तोर गीत जे गाथस तेन एकदम मन मोह देथस तेन ह, ऐसे कहिके बोले। कोई देखत सुनत रहे होगा हमर कोई कलाकार छत्तीसगढ़ हाँ, तो गोरेलाल बर्मन वो टाइम के सुपर हिट रहिस हे, नीलकमल, ये मन ला मैं सुन सुन के बड़े होंव भैया। तो उंखर मन के गाना मोला इतना, मैं गोरेलाल ला तो अपन एकदम आइडियल टाइप के मानथंव मैं ह। ओकर सॉन्ग हे, जो सॉन्ग जो रहिथे, एकदम दिल में गदगद गदगद जो उतरथे ना, वो चीज से मैं बहुत इंस्पायर हुआ हूँ। तो ऐसे टाइप के बात हे भैया। जी। हाँ, तो ओकरे नाम से मैं ह ये गाना में, मतलब, ये जो लिखे हूँ, ये एक आजा मजा मार ले, मतलब, एक फीलिंग ला बताए के कोशिश करे हूँ कि मजा का चीज, कैसे हे, अउ आदमी मन कैसे, मतलब, ज़्यादातर आदमी का सोचत हे, का दिमाग में चलत हे, ये चीज ला। जी, बिल्कुल। ए गाना के पहली आप मन के कतेकन गीत रहिस होही कुल? ए गाना के पहली? मोर ए गाना के पहली कम से कम 10-12 गाना आ चुके रहिस। आ चुके रहिस। हाँ, अगर सीडी वाला जोड़ दिया तो 20 गाना हो जाही। अच्छा, अच्छा। जी, जी। वो 20 से पहली सबले ज़्यादा, मतलब, चले वाला गीत? वो 20 से पहली तो कोन बचाही हसदेव ला, जो वो, हाँ, वो जन जागरूकता, मतलब, एक आंदोलन वाला गीत रहिस हे, वो ह चले रहिस हे, अच्छा खासा चले हे, अभी भी चलत हवे। ओकर बाद फिर एक ठो छत्तीसगढ़िया डेंजर भैया आइस, वो चलिस, अउ तोर बर मया हे भारी, जी। ये चलिस। ओकर बाद फिर ये ह पूरा ट्रेंडिंग कर दिस। पूरा ट्रेंडिंग कर दिस। जी, जी, जी। हर कोई के जुबान में बसे हुए हे ये गाना ह अभी। बिल्कुल, बिल्कुल। तो आप मन ह ये बताहू, आप मन के घर परिवार में कोई ऐसे कलाकार हे या रिहिस हे? नहीं भैया, मोर सात पीढ़ी में कोनो कलाकार नहीं हे, कुछ न गवैया नहीं हे, कुछ नहीं हे। जी। मैं ही कैसे निकल गया, मोर घर के मन भी आश्चर्य मानथे। अउ एकर पीछे कहानी भी हे। हाँ। जैसे मैं ह काय कलाकारी लाइन में नहीं रहेंव। अउ मोर माता पिता मन ला ये सब चीज़ ह ज़्यादा पसंद नहीं रहिस वो टाइम में। अच्छा। ठीक हे, तो पसंद नहीं रहिस हे, तो मैं लेकिन खैरागढ़ में भर्ती हो गए हूँ 12वीं पढ़े के बाद। अच्छा। खैरागढ़ में संगीत के शिक्षा लेहूँ कहिके। अब गए हूँ दो चार दिन ले, अउ वहाँ तहन आए के बेरा ट्रेन के साधन बड़ा वो टाइम यह रहा है, तो मोर स्टेशन में कई बार सुते ल पड़ जावे। अरे बाप। रात के। हाँ, हाँ। तो ऐसे टाइप के मोर जीवन चले रहिस हे। जीवन चले रहिस हे। त लेकिन मोर जुनून अंदर में रहिस हे कि मोला कुछ करना है, कुछ बनाना है। मोला मोर नाम से आदमी मन ह जाना है, मोला समझा है, मोर सुने गाना मन ला, ऐसे करके। तो मैं ना ऐसे टाइप के संघर्ष रहिता, मैं ह खैरागढ़ ला छोड़ देंव। अब ओकर बाद फिर अपन आईटीआई वगैरह करेंव पढ़े के बाद, माँ बाप मन के जैसे बोलिस वैसे टाइप के। तो ओकर बाद फिर बीच में बहुत सारा गैप हो गए रहिस हे मोर। अच्छा। 6-7 साल से मैं ह संगीत लाइन ला बिल्कुल छोड़ दे रहे हूँ, एकदम डिप्रेशन लाइन में चल दे रहे हूँ। और नौकरी चाकरी जो भी करता हूँ मैं ह छोटे मोटे, ओमा ध्यान देवत रहे हूँ। अच्छा, तो फिर से कैसे फिर वापसी होइस आप मन के? अरे काटा है ना भैया, अंदर में दिल में ना एक चुभा है मोला कि मैं का करत हूँ, ऐसे मोला लगे कि मोर दिल में ना मतलब मैं एक संगीत वाला आदमी रहे हूँ, मैं अतना आदमी मोर गीत ला सुने, खुश होए, त मोला अंदर में काटे कि ते का करत हस यार, ते जो दिल गवाही नहीं देवत रहिसे कि मतलब ते अतना टैलेंटेड आदमी हस, यहाँ बैठे हस, तो ये चीज़ के नाम से फिर से मैं उठे हूँ। और मतलब मोला लगिस कि मैं यही चीज़ में ज़्यादा सक्सेस हूँ, आगे हूँ। ऐसे करके मैं अपन हृदय के बात जब सुने हूँ ना, तब जाके ये सब चीज़ में फिर से अभी 2-2.5 साल होए, फिर से कंटिन्यू करे हूँ ये चीज़। वापसी करे, ताबड़तोड़ वापसी होए। वापसी करे हूँ। और मोर दिल में आवे भी, जैसे अक्षय कुमार के पिक्चर नहीं थे, सिंह is king और बैक, ऐसे टाइप के नहीं बोलते, तो वैसने संजय is back ऐसे कहिके मोरो दिल में अब फीलिंग आथे कि संजय is back हो गए है और मैं हाँ मार्केट में जरूर रहिहूँ, ऐसे लगथे मोला। मैं जैसे कि एक दू गाना ट्रेंडिंग में आ गए, तहन फिर भुला गए आदमी है, है ना, ऐसे नहीं रहे। मोला लगथे कि मैं हाँ बहुत लंबा समय के लिए आया हूँ, मोला पूरा विश्वास है हृदय में, और जनता से मोला बिल्कुल प्रेम आशीर्वाद मिलही। मिलही, मिलत है बिल्कुल। अब आप मन के आवाज़ ला काफ़ी पसंद करत है, बॉलीवुड के सिंगर से जो है तुलना करत आप मन के ताबड़तोड़ वॉइस करके। ये गाना के बारे में बात करबो तो हमन हा कब से शुरुआत करे, मतलब कब शुरुआत करे हो एखर रचना करे के, और कैसे टाइप के एखर रचना करे रहो, आजा मजा मार ले, ये सब जो है लिखत रहे हो आप मन हा, तो का चलत रहिस मन में उस समय, एला थोड़ा हमर दर्शक मन ला बताओ। भैया, एमा ऐसे बात है कि मैं ना 7-8 महीने पहली ये गाना ला बनाए बर, जो हमर एक डीजे राज आरडी भाई है, जेकर म्यूजिक दे है गाना के, जी, जी। ओकर करा गए हूँ। और वो गाना बनाए बर गए रहे मैं गजरा लगा के। अच्छा। वो गजरा लगा के गाना ला बनावत रहे हूँ, वही जगह वो म्यूजिक बनावत रहिसे। तेकर बाद ना अब दू तीन झन अउ बैठे रहिसे ओकर साथ में हमर, बोलथे गाना अच्छा नहीं लगत है, नहीं लगत है। एमा जो म्यूजिक बजत है ओकर हिसाब से एकर जो फील आवत है ना भैया, वाइब नहीं आवत है, वाइब नहीं आवत है, ऐसे कहे मन डीजे वाला है, तो वाइब नहीं आवत ऐसे के कहा दिसे। तो मोला लगिस कि वाइब लाना चाहिए एमा। तो वही जगह फिर ना वो गजरा लगा के मैं हटा देव पूरा लिरिक्स ला। ओकर बाद वही जगह बैठे बैठे, वो जगह बैठे बैठे पूरा ये गाना लिखे हूँ कि एमा जो बोले गए शब्द, रसिया ये संसार में दो चीज़ है बदनाम, लुक छुप के मजा सब लुटे, जेकर इश्क अउ दारू है नाम। तो ये पूरा जो गाना है 4 मिनट के, ये पूरा वही में डिपेंड है। आदमी है, मतलब जो इश्क है और दारू है, एला आप मन देखे हो कि छुप छुप के ये सब चीज़ ला जरूर कर लेथे कोन आदमी है, है ना? मतलब ये चीज़ ला मैं हाँ, मोला लगिस कि ये चीज़ ला दिखाना चाहिए पब्लिक ला एक बार, कि ओमन पब्लिक मन कैसे टाइप के मतलब हवय और हम कैसे हवन, कि लुक छुप के ला हम जो मतलब करथन, लेकिन मजा बहुत है एमा। मजा जी। मजा बहुत है एमा, लेकिन जेन चीज़ लुक छुप के होथे ना, वो मजा बहुत रहिथे। अब दारू कई झन पियत हे, महुआ पियत हे, शराब जो भी पियत होही, लेकिन मजा है ओमा बहुत। और शराब और शबाब, ये दोनों चीज़ ला जोड़ देबे, तहन एकदम बहुत नशीला हो जाथे। वैसे टाइप के नशीला शायद ये गाना बन गए है। और ऊपर से आरडी भाई जो म्यूजिक एकदम आदमी मन जैसे वो कमेंट पढ़थव मैं जा जाके, तो रगरगावत एकदम चढ़त हे भाई, मोर महुआ कस चढ़त हे भाई, बिना पिए ऐसे टाइप के बोलथे। जी, जी। तो वैसे टाइप के फीलिंग आथे। वैसे मैं बता देता हूँ कि मैं हाँ महुआ उहाँ दारू वारू काहे नहीं पियऊँ भाई हो, और तहूँ मत पिए मत करे करा। लुका लुका के, लुक छुप के। नहीं, लुक छुप के तक नहीं पियऊँ भैया। बस मैं है ना वो फीलिंग ला ना जो आदमी में देखता हूँ, हाँ, हाँ। वो फीलिंग ला मैं है ना जी लेता हूँ। हाँ। और कैसे आदमी महसूस करत हे, वो चीज़ ला मैं ना शब्द में उतारे के प्रयास करे हूँ, बस अतके काम करे हूँ मैं। और बाकी ये जो गाना बनाए बर गे रहे हूँ, आजा मजा, गजरा लगा के, वहू गाना अभी मिलियन में चलत हे और ये भी चलत हे, बिल्कुल। दोनों गाना। बिल्कुल, बिल्कुल। जी, ऐसे बात है दिलीप भैया। जी, वीडियोग्राफी भी जो है कमाल के होए, एमे कोई शक के बात नहीं है, एला भी बहुत पसंद करत हे लोगन मन हा। शूटिंग के बारे में अउ चर्चा करबो हमन हा। जी। अब आपके पास बैठे हन तो दो लाइन सुन लेतन कहात रहेन, हाँ। फिर अउ गोठ बात जारी रही। जी, जी। रंग रसिया मोर जोड़ीदार, आजा मजा तैं मार ले, चढ़ती मोर जवानी के जाम तैं उतार ले। मउहा पियैया ओ, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे ना यार। ये अतके गा पब्लिक ला बहुत खुश कर दे और पसंद आथे। और मैं ये गाने के बारे में एक चीज़ और बोलत हूँ भैया, हाँ। मैं ये गाना बनाए के बाद ना पब्लिक से फीडबैक भी ले हूँ। जैसे युवा है, साथी है, उमन बोलथे कि एकदम ना भैया हमला ना मतलब जुड़ गए हैं ये गाना में। बिल्कुल। मतलब रियलिटी है भैया, ये जो बनाए थे ना रियलिटी इसे कहिथे। मैं पूछता हूँ मतलब कि कैसे तुमला अच्छा लगता है यार गाना है, ऐसे कहिके। तो हमन उसने बोलथे कि रियलिटी भी है, ये हमर से जुड़े हुए चीज़ है ना, तेकर सेती हमला अच्छा लगथे ऐसे गीत। ये गाना के तो तारीफ भी होत हे संजय भैया, हाँ। पर कुछ ऐसे लोगन हे, ओमन ह एखर जो है बात करबो तो तुलना भोजपुरी से करत हे कि भोजपुरी जहाँ डाहन लेगत हो हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला, और कुछ निगेटिव कमेंट भी हमन देखत हन। तो एखर बारे में आप मन का कहना चाहो? निगेटिव कमेंट आवत हे। वो ह, मोला ऐसे लगथे भैया कि निगेटिव कमेंट नो है वो ह। मोला मतलब ये हो सकत है कई बहुत झन ला अच्छा नहीं लगत होही, ओकर सब शब्द मन जो है अपसेट लगत होही एकदम, छत्तीसगढ़ संस्कृति ला ऐसे टाइप के लगत होही करके। बाकी आदमी मन तो भाई ओमा 68,000, 70,000 करीब लाइक कर चुके हैं। पब्लिक ला तो पसंद आवत हे, त अच्छा नहीं अउ बुरा वाला बात ही नहीं रही ना अब, कि वो मतलब अच्छा लगत हे पब्लिक ला वो चीज़ है। और रहीस भोजपुरी बात के, वर्ड के, तो मोला ऐसे नहीं लगे कि कोई शब्द ह छत्तीसगढ़ के होही कि कोई भोजपुरी के होही, मतलब शब्द ह कोई सीमा म नहीं रहा, ऐसे मोला लगथे भाई। और जब हम कोई कलाकार मन जब लिखथन, ते चीज़ ला बिल्कुल हमर दिमाग में रहिथे। और बिल्कुल वो जो निगेटिव मैं नहीं बोला, ओकरो मन के जो बात है, ओला नेक्स्ट वीडियो में बिल्कुल मैं ध्यान देहा भैया। जी, ये सब चीज ला, उहू मन ला खुश करे के प्रयास करहूँ कि वो मन ला भी अच्छा लगा, ऐसे टाइप के कुछ मोर जुबान से निकला है, मोर हृदय से निकला है, ताकि वो मन ला भी अच्छा लगा, वो लाइक कराए। बिल्कुल। ऐसे प्रयास करहूँ। बिल्कुल। वीडियोग्राफी के बारे में भी बताहू आप मन ह, कमाल के वीडियोग्राफी हो है, और शूटिंग लोकेशन कहाँ के रहिस, ओहू थोड़ा बताहू आप मन ह। वीडियोग्राफी तो हमर ये है, हमर जो भाई हवय भारती, वो करे हवय, अभिजीत भारती है, और जो कोरियोग्राफर बाबा बघेल जी करे हवय, बहुत सुपर अच्छा से कोरियोग्राफी करे, पूरा डांस वांस भी बहुत अच्छा यूनिक टाइप के लाए हवय। और सब कमेंट भी करत हे, कई झन मन कमेंट भी करत हे कि एमा तो पिक्चर में रहना रहिस हे गाना ला, आधा पिक्चर इसने हिट हो जातिस। त इखर मन के पूरा टीम के बदौलत होवत हे। और जो पूरा जो गाना ला एमन जो फिल्म में उतारे हे, वैसे तो छत्तीसगढ़ में आइटम सॉन्ग कुछ नहीं रहे, जी। आइटम सॉन्ग जैसे चीज़ नहीं है छत्तीसगढ़ में। लेकिन छत्तीसगढ़ में मोला लगथे आइटम सॉन्ग बहुत झन लाए हे और बहुत झन सिंगर मन गाए हवय, और ओकर बाद भी ऐसे टाइप के अभी तक नहीं आ रहिस, ऐसे मोला लगत हे। बिल्कुल। काबर कि पब्लिक मन ला ओकर रुझान, ओकर मन के प्रथम कमेंट तेकर हिसाब से बोलत हँव भाई, मोर एमा कोई शब्द नहीं है। तो वीडियोग्राफी जो है, एमन पूरा जान लाए हे, एक एक शब्द में कैसे काम करना है, कैसे चीज़ ला दिखाना है भाई। और मोला लगथे मर्यादित काम होए, बिल्कुल। अच्छा से काम करे हे एमन। बहुत और ओकर बढ़िया सेती सेटअप भी लगे रहिस हे और नाइट में शूटिंग होए हे मोर ख्याल से। कहाँ शूटिंग रहिस हे और कतेक दिन, रात दिन में होए हे? भैया, पूरा फुल नाइट होए हवय, 2 दिन ले तो पूरा आकांक्षा और भूपेश पूरा 2 दिन ले फुल प्रैक्टिस करे हे एमा। अच्छा। ओमा के हीरो हीरोइन जोन हे, हाँ। एमन जान डाल दे हे ओमा। फुल 2 दिन ले बाबा बघेल जो कोरियोग्राफर, वो पूरा प्रैक्टिस करवाए हे ओला, और पूरा मतलब शूट करवा के पूरा गांव टिकुलिया म होए हे। और पूरा सेटअप जो बनाए हे डीके साहू, हमर भाई हवय एक झन दतरेंगी के, वो पूरा सेटअप तैयार कर रहिस हे कि कैसे कैसे कौन जगह सीन ला दिखाना है, ऐसे टाइप के बनाए हे। और ऐसे बात है। जी, जी। अच्छा, ये गाना ला जब आप मन तैयार करे हो, जी। तो सिंगर मोंगरा विश्वकर्मा ही होना चाहिए करके आप मन ला फिर कैसे, मतलब, वो में सोचे हो कि यही लगवाना है और गाना के हिसाब से फिर, या फिर और कोई दूसर गायिका ला सोचत रहे हो आप मन? एमा जो मोंगरा के आवाज़ होना चाहिए करके ना, हमार प्रोड्यूसर भाई है, हाँ। प्रीतम सिंह वर्मा, हाँ। वो बोलिस कि ना संजय, एमा ना तोर आवाज़ में ना ये मोंगरा का आवाज़ जबरदस्त जमही कहिके। तो मोहू लगिस, अरे हाँ यार, ठीक बोलत हे। और मैं तो भैया, मैं यूनिक काम करे बर मैं ह हमेशा तत्पर रहता हूँ और रिस्क ले बर मैं तैयार रहता हूँ। ये दो चीज़ है, यूनिक काम करना है मोला और रिस्क लेना है। तो मोंगरा के वॉइस ला हम उठाएन और मोंगरा वहाँ कोरबा में जाके दोनों झन कोरबा में जाके लोग गवाए हन और बेहतरीन गाए हे ओकर, मतलब ओकर स्वर में का बोले जाए, जैसे ममता शर्मा रहिथे ना बॉलीवुड में, ऐसे टाइप के वो ह जो ले हे अपन मुरकी ले हे, जो भी गाना में स्वर ले हे, ऐसे टाइप के गाना एकदम बना गा दे हे, बहुत जान ला दिस भैया ओकर आवाज़। आप दोनों मन के जो है गायकी कमाल के हो हे। अउ अपन लाइन ला सुनाते कहा था, कुछ लाइन अउ हेबे तेन ला। जी, जी, जी। तो ओकर बाद फिर आगे मैं सुनावत हूँ आप ला। सुन तो मोर बलम, तावा हे गरम, आजा रोटी सेक ले मोर से का सरम। ए वो गुलबदन, हाय रे तोर छुवन, भट्ठी म जो आग नइये ऐसे तोर तपन। रंग रसिया मोर जोड़ीदार, आजा मजा तैं मार ले। चढ़ती मोर जवानी के जाम तैं उतार ले, मउहा पियइया आंव, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे। क्या बात है। ऐसे है। एक लाइन अउ हे जो है ताबड़तोड़ लगथे मोला। जी जी, कौन से? फूलबतिया मोर छेड़े तार। हाँ। फूलबतिया मोर छेड़े तार, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे, मउहा पियइया आंव, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे। क्या बात है, इंटरव्यू के बाद थोड़ा जरा जरा से लेबो कहात रहेंव मैं। अरे ले लेबो भैया, अब का है, मउहा के मिल जाए तहन ले लेबो। हमर भिलाई में मउहा के नहीं मिलही लागत हे गा। अरे हाँ, सही बात है। नहीं भैया। मजाक बात है हमर संगवारी हो। हमन कोई, हमन मोर मितान चैनल में बैठ के हमन मउहा के प्रचार नहीं करत हन संगवारी हो, हाँ। है ना? हंसी मजाक है। हंसी मजाक है। जी, आप मन ह अभी गाना सुनत हो, दर्शक मन के कमेंट देखत हो आप मन ह, कुछ निगेटिव भी कमेंट के चर्चा करे हो, पॉजिटिव तो आते ही है। हाँ। आप मन अभी गाना सुनत हो, कमेंट मन ला सब देखत हो, तो आप मन ला कुछ अभी कमी लगत है गाना में कि एदे चीज अउ होना रहिस, ऐसे कुछ कमी लगथे आप मन ला कि एकदम संतुष्ट हो आप मन ह? मैं ह कमी तो मतलब नहीं कहना चाहूँ, हाँ, थोड़ा से मोर हिसाब से थोड़ा से अउ वीडियो ला अउ गाना ला थोड़ा सा अउ लंबा होना रहिसे मोर हिसाब से, ऐसे मोला लगथे। अउ निगेटिव चीज़ के बात नहीं है, आदमी ल पसंद आ गे तहन निगेटिव वाला बातें नहीं भैया, मोला ऐसे लगथे। जी जी। जी जी। अउ कलाकार मन के चयन आप मन कैसे टाइप के करे हो, जो में दिखाई देत हे हीरो हीरोइन, ओखर मन के बारे में थोड़ा बताते हो? भूपेश लिल्हारे भैया एमा जो करे हवे रोल, मतलब आइकॉनिक चेहरा मोला लगथे भैया वो। अउ जो आकांक्षा है वो भी एकदम सुपर डांसर है। अउ मतलब एक जो जैसे टाइप के काम चाहिए, वो पहली से ना आकांक्षा के जो एक्सप्रेशन वगैरह रहिथे, ओला बोलबे ना तो एकदम 100 से ऊपर कर देथे वो। तो ऐसे टाइप के काम करे कर सेती आदमी मन ला वो कनेक्ट करके रखे हुए है। अउ चयन एकर ऐसे करे हन, ये मतलब देख के हमन तो पहली से आकांक्षा ल जानत हन, अउ हमर वो चैनल म आकांक्षा के पहली भी दो गाना अउ आ चुके हैं, गजरा लगा के, झमाझम बरसे सावन, तो वो है। अउ भूपेश लिल्हारे तो एकदम आइकॉनिक चेहरा मोला लगथे, एकर सेती हम ओला डिसाइड करे हन। जी बिल्कुल। तो संगवारी, इखर मन के रंगमंच चैनल में तो आप मन ये गाना सुनत, एखर अलावा भी बहुत सारा इखर मन के गाना है, जरूर आप मन ह सबला सुनहू देखहू। जब आप मन गाना रिलीज करे हो, बनात रहे हो, तो आप मन ला उम्मीद रहिस कि इतना सुपर डुपर हिट हो जाही? बिल्कुल नहीं रहिस भैया, मोला तो, मैं सोचे नहीं रहे हूँ कि ऐसे गाना ये चलही ऐसे करके, क्योंकि मैं बहुत सारा असफलता देख चुके हूँ ना। अब मोला यूँ भी लगत रहिस कि यहू नहीं चलही ऐसे, मोला ऐसे टाइप के लगत रहिस हे। लेकिन सब बोला है भाई, जेन भी ये गाना सुने है ना एकर पहली, ये तो मिलियन जाही भैया, मिलियन जाही भैया, ऐसे कहा है। तो ठीक है भाई, ऐसे कहिके मोला लगे, तो मोला कोई ये नहीं रहिसे कि ये गाना ऐसे चलही कहिके, लेकिन जनता जनार्दन है भैया, वाकई में वही मन ह आदमी ला नीचे भी लेगथे, वही मन ऊपर भी लेग जाथे, ओकर प्रेम आशीर्वाद मिलथे तो लगातार आदमी बढ़ जाथे। तो वही बात है बस। भैया, गाना के बीच में एक मोमेंट आथे जो तरररा तरररा जो बोलथो, कमाल के लगथे, ओला थोड़ा सुनाते हो, कहत रहे, ओकरे बारे में भी बताते हो। आप मन ये जब गाना लिखत हे तो ये सोचे रहे हो कि इसने होना चाहिए करके, कि कोई आप मन संगी संगवारी मन सलाह दे रहिस हे? नहीं नहीं भैया, मैं तो कुछ सोच के बनाएच नहीं हूँ ना ये गाना ला। अच्छा। मतलब कि वो गे हूँ, वो म्यूजिक चलिस ना, तो मोर अचानक से मतलब फीलिंग ऐसे कि ऐसे कुछ होना चाहिए ऐसे करके, फिर मैं वो एक साथ एक बार में ही ओला गा दे रहे हूँ ओला। अच्छा। तो मैं सुनावत हूँ आप ला 1 मिनट। अच्छा मोमेंट, आप बहुत अच्छा याद दिलाए। मोला स्पेशली एकदम पसंद है। जी जी, वो बहुत अच्छा मोमेंट है वाकई में, वो गाना में चेंजेस ला देथे। तारारा, तारारा, तारारा रा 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 रा, तारारा रा रा रा, तारारा रा रा रा, तारारा रा रा रा, तारारा रा रा, तारारा रा रा, तारारा रा रा रा, तारारा रा रा, तारारा रा रा, तारारा रा रा रा। क्या बात है। ऐसे चलथे। के बार तारारा के हो, याद होही आप मन ला? नहीं, ये भैया, मैं गिन नहीं पाऊँ। वो तो बीट में जब ये करबो तब समझ में आही, मैं खुद पता नहीं है, मोला पूछ दिया। ये ला मैं गिनहूँ भैया, मैं बिल्कुल गाना सुन के फिर से। जी, हाँ। आप मन जरूर कमेंट करके बताओ, के बार तारारा बोला संगवारी हो। जी। तो ये गाना ला आप मन एकदम के मिनट लगिस होही आप मन ला लिखत, तैयार करत? वही करीब, मतलब 40 मिनट, 1 घंटा कुछ लगे मोला बनाए में। लगभग 1 घंटा में बन गे पूरा। हाँ, मतलब वो फील में रहेन ना भैया, हम फील में रह के ओला मतलब बनाए हम म्यूजिक वाला, मतलब एक ठो लूप कहिथे ना, लूप, वैसे टाइप के चालू कर दे रहिसे। ओकर बाद मैं पेन कागज धर के वो जगह बैठे रहे, सुनत रहे, ओकर बाद पूरा बना देने लगे अपन। आप मन ला कब पता चलिस कि आप मन के गाना फुल अब वायरल हो गया ऐसे करके? मतलब ये गाना ला हम फीडबैक ले हन। वो जगह लड़का मन ये बनाए हे जेन ये गाना ला, मतलब म्यूजिक दे हे, वो डीजे वाला हे, वो चार पांच झन लड़का मन वो जगह बैठे रहिसे, "बताओ यार गाना कैसे लगत हे, कैसे?" "भैया ये तो गाना भैया पूरा फाड़म फाड़ हे," अइसे कहा हे। तो मैं कहेंव, "अरे चलही का भाई गाना?" अइसे कहिके। "हाँ तो चलही भैया, बिल्कुल चलही भैया," अइसे कहिके बोलिस ना, तब मोला लगिस कि ये चलही, अइसे करके। ओकर बाद फिर अउ बहुत झन ला हम गाना ल भेजेन, ओमन बोलिस, फीडबैक दिस कि ये गाना बहुत अच्छा हे, ये चलही गाना, अइसे करके। आप मन के चैनल में छत्तीसगढ़ के रहइया रे करके गाना भी बहुत अच्छा आप मन बनाए रहे हो, और हसदेव वाला भी आप मन बनाए रहे हो, तो वो गाना भी थोड़ा सुनाते हो, का कहते हमें? हाँ, फिर वो थोड़ा बहुत गोठ बात करते हैं। बहुत सुंदर बात कर दे भैया, मोर हृदय के बात। अब ये जो मैं बनाए हूँ पहली, कोन बचाही हसदेव, छत्तीसगढ़िया डेंजर भैया, ये मतलब मैं बहुत ज़्यादा हृदय से काम करके बनाए हूँ भैया ये मतलब। लेकिन एला उतना प्रेम आशीर्वाद नहीं दीसे। देख लव मोर मितान के संगवारी मन जितना भी हव, देखत हव, प्रेम आशीर्वाद दव भाई, अइसना अइसना गाना ल भी देख रहो, है ना। छत्तीसगढ़िया डेंजर भैया, मैं कोन बचाही हसदेव में के दू लाइन मैं गावत हूँ। जी। सरकारी नौकरी या निजी नौकरी, फोन म बिजी छोकरा छोकरी, नेता बचाही कि सेठ व्यापारी, जंगल जमीन के कोन संगवारी, कोन संगवारी। पूंजीवादी डॉन हे, मीडिया ह मौन हे, आना जाना बंद हे, यहाँ रेड जोन हे, यहाँ रेड जोन हे। जाति पाति म हमन बटे हन, जाति पाति म हमन बटे हन, ऐसे टाइप के सॉन्ग हे। जी। और छत्तीसगढ़ डेंजर भैया के हाँ, ओकरो मैं एक लाइन, दू लाइन सुनावत हूँ। छत्तीसगढ़ के रहइया रे भैया मैं हा, छत्तीसगढ़ के रहइया रे भैया मैं हा, खाथौं रे बोरे बासी चीला, नांगर के जोतइया मैं हा। खाथौं रे बोरे बासी चीला, नांगर के जोतइया मैं हा। हो, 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 हो। पुरखा हे वीर नारायण, गुरु घासी के भुइयां, अरपा पैरी के कलकल, हसदेव के छइहां। छत्तीसगढ़ के रहइया रे भैया मैं हा, छत्तीसगढ़ के रहइया रे भैया मैं हा, खाथौं रे बोरे बासी चीला, नांगर के जोतइया मैं हा। ऐसे टाइप। बहुत सुघर संजय भैया। अउ का बोलना चाहू आप मन हा हमर चैनल के देखइया संगवारी मन ला, आप मन के गीत ला जो है पसंद करत हे, सुनत हे, ओमन ला अउ का बोलना चाहू जाए के बेरा में? जी, मैं यही बोलना चाहूँ कि मैं हा 2-2.5 साल बाद ये फिर से लाइन में आए हवों। ओकर बाद मैं हा लगातार मैं बहुत अच्छा गाना लाए के प्रयास करहूँ और बहुत अच्छा सुंदर सुंदर गाना और नया नया यूनिक, मोर जो दू डेफिनेशन है, मतलब यूनिक और रिस्क वाला चीज़ मैं बना बना के आप मन ला लाए के कोशिश करहूँ। मतलब रंगमंच में, रंगमंच चैनल है, मतलब जैसे कि दुनिया में यहाँ हमन आए हैं रंगमंच है, हर टाइप के आदमी है, हर टाइप के आप ला रंग मिलही, रस मिलही। जे दुनिया में जैसे कि नौ रस होथे, तो नौ रस आप ला रंगमंच में मिलते रही और पूरा भरपूर एंटरटेनमेंट रही। आप मन जुड़े रहा और मैं आशीर्वाद बनाए रहा। मैं संजय वर्मा आप मन के बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। जय जोहार करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के कीमती समय निकाल के समय दे हो और हमर संग गोठ बात करे हो, अपन बारे में बताओ, गाना सफर के बारे में बताओ, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद।